श्रीसच्चिदानन्दमात्मप्रकाशं श्री सायिनाथं शिरसा नमामि गोदावरीतीरशिरिडिनिवासं श्री सायिनाथं शिरसा नमामि द्वारकामायिनि श्रीकृष्ण तेजं श्री साईनाथं शिरसा नमामि सन्नताखिलभक्तसुरकल्पभुजम् श्री साईनाथं शिरसा नमामि विकचाब्जनेत्राय विमलगात्राय श्री सायिनाथं शिरसा नमामि विजितमन्मथरूपा ब्रह्माचर्याय श्री सायिनाथं शिरसा नमामि शिवमहल्सापति चित्ताब्जभृहं श्री शिरसा नमामि कण्ठोभवर्णितसुगुणादिनिलयं श्री साईनाथं शिरसा नमामि पाटीलुघोटकपत्थाप्रबोधं श्री शिरसा नमामि श्यामासुपूजितचरणारविन्दम् श्री साईनाथं शिरसा नमामि मूकान्धा बधिरादि विकलाङ्गरक्षकं श्री साईनाथं शिरसा नमामि अतिलोकधौति योगप्रदर्शकं श्री शिरसा नमामि लेण्डिपूदोटालो वनमालीरूपं रूपं सायिनाथं शिरसा नमामि मेघाशाम्नि यडदीश्वरस्वरूपं श्री सायिनाथं शिरसा नमामि मल्लप्रवीणाय महितात्मकाय श्री सायिनाथं शिरसा नमामि तम्बोलितामस गुणसंहाराय श्री शिरसा नमामि मामि शेवाडुमेधा चिरवर्धकाया काया. सायिनाथं शिरसा नमामि तेण्डुल्कर् ग्रहदोषपरिहारकाया काया. साईनाथं शिरसा नमामि निजपादसम्भूत गङ्गा काळिन्दीं श्रीसाईनाथं शिरसा नमामि दासगणकीर्तितदैवावतारं श्री साईनाथं शिरसा नमामि हाटिनीमोकरुल आराध्य दैवं श्रीसाईनाथं शिरसा नमामि गोविन्दगोण्डु सन्तानदायं श्री शिरसा नमामि सर्वस्वरूपाय साधुवेषाय श्री सायिनाथं शिरसा नमामि सञ्चन् सामाज सार्वभौमाय शिरसा नमामि पितळे कुमारकमूर्च्छानिवारा श्री शिरसा नमामि भीमाजीपाटीलुक्षयरोगहारा क्षयरोगहारा साईनाथं शिरसा नमामि अतिदूरकुम्भारपुत्रसंरक्षकं श्री साईनाथं शिरसा नमामि सर्पदष्टि प्राणसन्त्राणम् श्री साईनाथं शिरसा नमामि भक्तकापार्थिसुतसंरक्षकाय श्री साईनाथं शिरसा नमामि भक्तारोहिलकृतकल्मातुष्टाय भक्ता श्री साईनाथं शिरसा नमामि अकलङ्कतेजं अधियोगराजम् श्रीसाईनाथं शिरसा नमामि एको निरञ्जनं लोकैकसद्गुरुं का श्रीसाईनाथं शिरसा नमामि ओङ्कारप्रणवार्थतत्त्वप्रदाय श्री साईनाथं शिरसा नमामि निर्धूतपापाय नित्यसत्याय श्री सायिनाथं शिरसा नमामि वैराग्यरूपाय वैभोगदाय श्री सायिनाथं शिरसा नमामि श्रीराम श्रीकृष्ण शिवमारुताय श्री सायिनाथं शिरसा नमामि सर्वव्याधिप्रति समवर्तीरूपं श्रीसाईनाथं शिरसा नमामि आपीपीलिकब्रह्ममात्मस्वरूपं श्रीसाईनाथं शिरसा नमामि सर्पादंष्ट्राभीतबेकरक्षाया श्री सायिनाथं शिरसा नमामि जलमात्रा प्रोज्ज्वलित दीपोत्सवाय शिरसा नमामि सङ्गीतसाहित्य सम्यक् प्रियाय श्री शिरसा नमामि नानामनोगर्वनाशङ्कराय श्री सायिनाथं शिरसा नमामि कविराजा हेमाडुकृतिनायकाय श्री सायिनाथं शिरसा नमामि हे माडुजीवनवृथिवर्धकाय श्री शिरसा नमामि प्रतिदिनं तात्या वध्यप्रदाय शिरसा नमामि नित्याय सत्याय निर्विकल्पाय श्री शिरसा नमामि सत्यसङ्कल्पाय शेषतल्पाय श्री शिरसा नमामि तेजोस्वरूपाय तेजस्कराय श्री शिरसा नमामि निद्राध्यावस्थात्रयवर्जिताय श्रीसाईनाथं शिरसा नमामि भीरगुणद्वेषाय भीनिर्चिताय श्रीसाईनाथं शिरसा नमामि रदकचतुरङ्गादियुतयोगी राजा श्री शिरसा नमामि बालभास्करतेज भक्तकविभुजा श्री साईनाथं शिरसा नमामि रामस्वरूपाय राजीवनेत्रा श्री शिरसा नमामि ब्रह्मविद्याप्रियः ब्रह्मा भगात्रा शिरसा नमामि सर्वजगति सृष्टिस्थितिलाया हेतो श्री शिरसा नमामि मायाजगत्तरणमहणीय श्री शिरसा नमामि मामि भीषणजलोत्पाद प्राशामन हेला श्री शिरसा नमामि मामि उज्ज्वालाग्निहेला उपशमनलीला श्री साईनाथं शिरसा नमामि मामि अखिलाण्डनायकम् आनन्दं कन्दम् श्री शिरसा नमामि आश्रितावनपालमद्भुतस्वरूपं श्री सायिनाथं शिरसा नमामि ऋषिलोकसंस्तुत्य ऋजुमार्गबोधं श्री शिरसा नमामि घोराटभिमध्य भक्तसंरक्षम् श्रीसाईनाथं साईनाथं शिरसा नमामि कलिदोषनाशाय कैवल्यदाय श्रीसाईनाथं सायिनाथं मनसा स्मरामि ज्ञानस्वरूपाय ज्ञानप्रदाय श्रीसाईनाथं साईनाथं शिरसा स्मरामि श्यामकर्णानाम हयवाहनाय श्री मनसा स्मरामि आन्दोलिखा चत्र श्री साईनाथं शिरसा स्मरामि एकान्तरितरात्र चावडी शयनं श्री साईनाथं शिरसा नमामि श्रीरामायशगाना नर्तानालोलं श्री शिरसा नमामि सर्वोपनिषसारबोधामृताय श्रीसाईनाथं सायिनाथं शिरसा नमामि व्याघ्रमेषा चापि सद्गतिदाय श्री शिरसा नमामि अक्कालाकोटा महाराज अवतारा श्री साईनाथं शिरसा नमामि श्रीदत्ताय अवतारा पारम्पराय श्री शिरसा नमामि बूटियवाडा वासप्रियाय श्री शिरसा नमामि हैन्दवालयसमुद्धरणदीक्षाय श्री शिरसा नमामि सर्वमतजननुत सर्वेश्वराय श्री शिरसा नमामि अमृतस्वरूपाय आजानुभाहो श्री साईनाथं शिरसा नमामि सर्वदैवतस्तोत्रपारायणप्रिया श्री शिरसा नमामि निर्बीजद्राक्षा वितरणाद्भुतकला श्री सायिनाथं शिरसा नमामि देहान्तरेणापि दिव्यप्रभावम् श्रीसाईनाथं साईनाथं शिरसा नमामि नेभास्करुगृहा भोजनसुलीलं श्री सायिनाथं शिरसा नमामि चाग्लासामाराधना विजयकरणं श्री शिरसा नमामि भिल्लास्वरूपेण भक्तसंरक्षणम् श्रीसायिनाथं साईनाथं शिरसा नमामि मरुभूमि श्रीसायिनाथं सृष्टिमाहात्म्यं श्री शिरसा नमामि स्वप्न साक्षात्कार सत्यप्रबोधं श्री सायिनाथं शिरसा नमामि सत्सङ्गन्मार्ग सद्बुद्धिदायं श्री सायिनाथं शिरसा नमामि अहरहम् आत्मानुसन्धानुलोलं श्री सायिनाथं शिरसा नमामि मन्दहासनानन्दमञ्जूसम्भाषणं श्री साईनाथं शिरसा नमामि सर्पमुखगतभेकप्राणसंरक्षणं श्री सायिनाथं शिरसा नमामि पुण्यनेत्रानन्द पूर्णब्रह्माय श्री साईनाथं शिरसा नमामि परदूषाणा व्यसनवनकुठाराय श्री सायिनाथं शिरसा नमामि शिरसा नमामि सर्वदारिद्र्यादिसंहारकाय श्रीसाईनाथं सायिनाथं शिरसा नमामि शुद्धाय सत्याय श्रुतिबोधकाय श्रीसाईनाथं सायिनाथं शिरसा नमामि श्यामकर्णारूढ सार्वभौमाय श्री सायिनाथं शिरसा नमामि राजलाञ्छनयुक्त श्रीसाईनाथं साईनाथं शिरसा नमामि भक्तकुबलय चन्द्र तत्त गुणसान्ध्रा श्री सायिनाथं शिरसा नमामि ममता निरोधक समताप्रचारं शिरसा नमामि रामनवमी चन्दनोत्सानाविभवं श्री शिरसा नमामि कृष्णाष्टमी कालनिष्ठाविनोदं श्री सायिनाथं शिरसा नमामि ऊदिवितरणेन सुन्दरस्वरूपं श्री सायिनाथं शिरसा नमामि नित्यचैतन्याय निखिलाव्याप्ताय श्री सायिनाथं शिरसा नमामि अरविन्ददलनेत्रा श्रीताप्ताय श्री सायिनाथं शिरसा नमामि मोहादिनाशाय मूलकन्दाय श्री सायिनाथं शिरसा नमामि बहुदूरं बहुकालविषयप्रकटाय श्री सायिनाथं शिरसा नमामि वि एस् शिरसा नमामि नीदुश्रीचरणमुलकिते नमस्कारं श्री सायिनाथं स्मरामि धवलेश्वरावास दैचूडुमय्या श्री सायिनाथं शिरसा नमामि श्रीरामानगरेश चेतुकोवय्या श्री सायिनाथं शिरसा नमामि कोवूरुनायककृपचूडबवैया श्री सायिनाथं शिरसा नमामि शिरिडिनिवासाय शरणमीवैया श्री शिरसा नमामि श्री शिरसा न श्रीसाईनाथं श्री शिरसा न